हाँ कैसे मोले हैं तब बाती गड़ गिरे हिजावा तो कहले जे ऊ कहाँ बारे जकर क्रिया हो जेकर श्राद्ध हो हाँ तो मर गए उनकरे श्राद्ध हो हाँ तो कहले जे काल ना मुइते श्रद्धिया बीत जेत उ त निमन भइल बा जे आँखिया बाच गइल बिया न तो आँखिया में ढेर दवाई करे के पड़ी घर भोज रहे हाँ स्वयं अभियंता जी गईनी हाँ कहाँ बा अपना ससुरारी हाँ तो जानते बानी रहो सब इनकर चचो बेवकूफ इनकर बाबुओ जी महा बेवकूफ हाँ हाँ आई तो दौरे हम केहू फालतू ना बोली पछरिया के बोले के आदेश नहीं खे गायक गायक से बोली हाँ केहू झाल बजावले केहू से नहीं खे बोल सकत कौन फंक्शन में कि कोई फंक्शन हाँ ई पूछा हाँ फंक्शन है घर भोज हाँ अच्छा जेकरा के हमने के गृह प्रवेश कहिले पहले जा हाँ गैले अभियंता भाई सरवा खुश भइल जे पाहुन आइल बड़े आई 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 भले लंगड़े बड़े तका हो हाँ पाहुन हमें न का खाई का पियो पाहुन हमारा घर के जंगला देखो एक बहुत सुंदर बा छत देखी तो खिड़की देखो जवाब देखे नहीं खे दीवार बाह सुंदर पुटी पेंट मरौले हाँ पुटी पेंट मरौले पुटी पेंट कागज चिकन लगाता हाँ हाँ पाहुन हमार गेट देखो गेट देखी तो कहले जे सुनो तार गेट देखनी नु हाँ हम यह मिलौनी हाँ हाँ ये तारा घर के मर जाई हाँ ते में से खड़े मजल निकल जाई छी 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 तारा कहले जे पाहुन घर भोज में आइल बनी घर भोज हाँ आ खाली अशुभ बात अशुभ बात बोलता है ए महाराज 2 महीना बाद इनकर चाचा गए धन्यवाद जेकर नाम है धनेश्वर चले चाचा जी गोड़ लगता नहीं हाँ घर भोज में और बबुआ तक ही उम्र भइल ब्यास हो गई ताकि समाज में उनका बोले बतियावे नहीं खेआवो हाँ भाई अपना घर के गेट देखावी तो कहूँ जे बबुआ तार तो घर बनल बनू एमे केहू मर जाई तो खड़े मजल निकल जाई इनकर चाचा कहले कि चुप रहो कम पढ़ा लिखल हो उ कम पढ़ लिखल है इंजीनियर ओकर नाव धराई हो ना हाँ एमे से 2 आदमी तारा घरे मरी नु ते के हाला निकल जाए छी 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 तब तक इनकर बाबूजी गईली बलेटर सिंह 4 महीना बाद गोड़ लगता ने बाबूजी राउर भाई आ राउर लड़का तो हद कर दिहल घर भोज में पाहुन अइले तो कहले जे में से खड़े मजल निकल जाई हाँ राउर भाई अइले धनेश्वर सिंह तो कहले जे बेवकूफ हो नपले ना हो एमे से जोड़ा मजल निकल जाए दोनों के अभी बताएं जो उनका लोग ये कहे के चाहे कहले कि दोनों के दोनों बेवकूफ है ओकनी के नापे नहीं खे आइल एमे तार घर भर मुँह जाई नु हाँ तो एके हाला निकल एगो लॉय बॉलर है बड़ा बढ़िया है मुलायम सोट है एकदम जाने शो की बोल है कौन लॉय में रहा गावना करवला ए हरी जी भाई कोर बेहतर से लॉय भइला ना हमारे कहत लगी कहीं बिजली गिरी तो जरबे करी हमारे 2 सेकंड के अंदर रहा हमार तो कंपोज लॉय रहा ये लॉय तरह गावे ना ले पाइप में लगोले बड़ा में मतलब हेलो राय दो तने पा ए लय तो बोला हो बाकी लय होगा हो ना ये तो प्लेन लय को का दिया सो
गवना करवलो हरि जी गवना करवलो हरि अपने पुरु बाबा गई समय कौन टुकड़ा ना भइलो अंतरो कले है कविंदर चाचा अंतरो ही कैसे ना भइलो डरना लेलिमन बाबा बुखार ठीक हो जाए बहुत सुंदर वीडियो बना लो सुभाष बाकी हमारा अपना भाव में हम निर्गुण के छप रहिया निर्गुण के भाव में हेलो मैंने कहा ट्रेबर रखो सिटी ना बनाई छपरा कोट निर्गुण हो आज स्वर्गीय जनार्दन बाबा ये परिवार के छोड़ के चल गई नहीं ले ली बेटा पतोह नाती पोता बेटी दमाद सार सरहज जे भी हो वहां का बैठा दे बबुआ जी वहां का तने बैठावे पर 2 मिनट 100 गीत में वहां का बैठा दे ओकरा बाद फिर खड़ा हो जब लयदारी में 100 गीत में बैठा दी वहां के धनी मामा धनी हो ना सोकुआ में बैठा दी 100 की 2 मिनट के गायब ओकर बाद लयदारी गायब 2 मिनट और बाद ही का चुटकुला कहला बड़े कि गृह प्रवेश रहे मात्र के भेंता कमलबास के 5 भाई बतौलो है ना छात्रा अच्छा बता दिलो वो बता दिले बाकी बता आज वो चाचा के भतवानी में प्रोग्राम होता अरौरा जिला में हमारे जिला में बड़ बड़ धनिक लोग के क्रिया में प्रोग्राम नहीं के श्राद्ध के दिन और सब भतवानी के दिन बढ़ा देहनी श्राद्ध का श्रद्धा से श्राद्ध को उत्पत्ति है अकॉर्डिंग टू गरुड़ पुराण श्राद्ध इदम श्रद्धा बहुत जे श्रद्धावान होला अपना श्रद्धा से श्राद्ध संस्कार करावेला लोग खाला पियला आनंदी ले जनार्दन बाबा का लड़का लोग वाल्मीकि चौधरी जी दिलीप चौधरी जी जयराम चौधरी जी जयलालू चौधरी जी बनी अच्छा जे भी बा रोले सबे होई भाई कह के रोलो चाहे बाबूजी कह के चाहे नाती पुता भैया पानी भर शांति बनाओ बदो में 100 गीतिया में ओकर बाद हो जाए के बल्लोय में राजा हमारा तो भाई कहे के सांझे से मन करतलम ना कोने काहे कोनी हो अब एगो और साला साहब के वाइल में मुछिया एगो केउ साला साहब आइल बन साला है मके प्रणाम कोनी हम रहने आई ना मंचो पर आई ना महाराज परिवार के सार बनी बाबू उद्धव सिंह जी कविंदर सिंह के साला लगी एगो माला दे के स्वागत करब जा और ये नहीं बहुत बहुत धन्यवाद जी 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 अरे भैया अरे भैया छोड़ दो
बाछी हाँ चुप रह छोड़ दो कि भैया जाई बानी रहो प्योर बहन चचा जा जाओ हमार बाबू नहीं चुप रह मत रो कमी हो तो पूरा कर जाई भगवान करस आई भाई रोरा गांव जो और के जितना और बहन वालो छपरा जिला में यही गांव में भी है जा अब भगनन का माला काहे के लगनी पहना बा सावरिया सावरिया विकास बाबू